सुवयज्ञपतिं भगाय दिव्यो गन्धर्वः केतवोः केतन्न पुनातु वाचस्पतिर्वाचन्नः स्वदतु स्वाहा ॐ ध्रुवसदं त्वां दृशदं मनस्तदमुपयामि गृहीतोऽसीन्द्राय त्वा जुष्टं गृह्णामि शेषतेयं इन्द्राय त्वा जुष्टतमम् अप्सु शतं त्वा घृतसदं व्योमसदमुपयामि गृहीतोऽसीन्द्राय त्वा जुष्टं गृह्णामि शेषतेयो निरिन्द्राय त्वा जुष्टतमम् पृथिवीसदं त्वान्तरिक्षसदं दिविसदं देवसदं नाकसदमुपयामि गृहीतोऽसीन्द्राय त्वा जुष्टं गृह्णामि शेषतेयो निरिन्द्राय त्वा जुष्टतमम् स्वाहा ॐ अपाम्रसमुद्भयस सूर्ये सन्ता समाहितम् अपाम्रसस्य यो रसस्तम्भो गृह्णाम्युत्तममुपयामि गृहीतोऽसीन्द्राय त्वा जुष्टं गृह्णामि शेषतेयो निरिन्द्राय त्वा जुष्टतमम् स्वाहा ॐ ग्रहा ऊर्जा उदयो व्यन्तो विप्राय मतिं तेषां विशिप्रियाणां वो हमिषमूर्जं समग्रमुपयामि गृहीतोऽसीन्द्राय त्वा जुष्टं गृह्णामि शेषतेयो निरिन्द्राय त्वा जुष्टतमम् सम्पृचौस्तथा सम्भाभद्रेण वृत्तं विपृचौस्तो विमा पाप्मना वृत्तं स्वाहा ॐ इन्द्रस्य वज्रोऽसीमाय स्वयायं वाजंसे वाजस्य नो प्रसवे मातरं महीमतिथिं नाम वचसा करामहे यस्यामिदं विश्वं भुवनमाविवेश तस्यां नो देवा सविता धर्मसाविश स्वाहा ॐ अप्सन्तरममृतमप्सु भेषजमपामुता प्रशस्तिश्वश्वा भवतवाजिनः देवीरापो यो बभूर्मि प्रतोतिः ककुन्मान् वाजसास्तेनायं वाजंसे स्वाहा ॐ वातो वामनो वागन्धर्वाः सप्तविंशतिः ते अग्रे शवामयुञ्जस्ते अस्मिन् जवमाददुः स्वाहा ॐ वातरं भाववाजुनियुज्यमान इन्द्रस्येव दक्षिणाश्रियैः युञ्जन्तु त्वा मरुतो विश्ववेदस आदे त्वष्टाभस्सु जवं ददातु ॐ जवो यस्येवाजिन्नीतो गुहायः शेहे परितो अजरज्जवाते तेन नो वाजिन् बलवान् बलेन वाजजिच्च भवसमने च पाययिष्णो वाजिनो वाजजितो वाजं सरिष्यन्तो बृहस्पतिर्भागमवजिघ्रत स्वाहा ॐ देवस्याहं सवितुः सवे सत्यसवसो बृहस्पतिरुत्तमं नाकं गृहेयं देवस्याहं सवितुः सवे सत्यसवस इन्द्रस्योत्तमं नाकं गृहेयं देवस्याहं सवितुः सवे सत्यप्रसवसो बृहस्पतिरुत्तमं नाकमरुहं देवस्याहं सवितुः सवे सत्यप्रसवस इन्द्रस्योत्तमं नाकमरुहं स्वाहा ॐ बृहस्पते वाजं जय बृहस्पतये वाचं वदत बृहस्पतिं वाचं जापयत इन्द्रवाजं देन्द्राय वाचं वदतेन्द्रं वाचं जापयत स्वाहा ॐ येषा वहसा सत्या संवागभोज्यया बृहस्पतिं वाजमजीजपताजिजपताजं वनस्पतयो विमुच्यत्वं येषा वहसा सत्या संवागभोज्येन्द्रं वाजमजीजपताजिजपतेन्द्रं वाजं वनस्पतयो विमुच्यत्वं स्वाहा ॐ देवस्याहं सवितुः सवे सत्यप्रसवसो बृहस्पतिर्वाजजितो वाजं देशं वाजिनो वाजजिजोद्वनः सम्भुवन्तो योजना विमानाः काष्ठां गच्छत
दक्ष आसनि क्रतं दधिक्रानुसंसनिष्य तत्पतामां कास्वाणि परिपन स्वाहा उदस्मास्य द्रवतस्तुरन्यतः पर्णं न वेरनुवाति प्रगर्धिनः शेनस्येव द्रजतो अङ्कसम्परिधजिग्राव्नः सहोर्जातरित्रतः स्वाहा ॐ शन्नो भवन्तु वाजिनो हवेषु देवतातामितद्रवः काः यम्भयन्तो हिं वृक्षां पक्षांसि सनीम्यस्य यवन्नमीवाः स्वाहा तेनो अर्वन्तो हवनश्रुतो हवं विश्वे शृण्वन्तु वाजिनो मितद्रवः सहस्रसामेधसातासनिशवो महो येदनं समिधेषु जप्रिरे स्वाहा वाजे वाजे वतवाजिनो नोधनेषु विप्रामृतारुतज्जाः अस्य मध्वः पिबतमादयत्वं तृप्तायातपतिभिर्देवयानैः ॐ आमावाजस्य प्रसवो जगम्यादे मेद्या वा पृथिवी विश्वरूपे आमागन्तां पितरा मातरा चामा सोमो अमृतत्वेन गम्यात् वाजिनो वाजजितो वाजं सश्रुवांसो बृहस्पतिर्भागमवजिग्रत निमृजानाः ॐ आपये स्वाहा स्वापये स्वाहा पिजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वधवे स्वाहा अर्पतये स्वाहा मुग्धाय स्वाहा मुक्ताय वैनंशिनाय स्वाहा विनंशिनाय कायनाय स्वाहा ध्यायनाय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा अधिपतये स्वाहा आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां श्रोत्रं यज्ञेन कल्पतां पृष्ठं यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पतां प्रजापते प्रजाभूमस्वर्देवा अगन्मामृता भूम स्वाहा अस्मे वो अस्मिन्द्रियमस्मे नृम्णुममुतकृतस्मे वर्चांसि सन्तु वः नमो मात्रे पृथिव्यै नमो मात्रे पृथिव्यायं ते राज्ञन्तासीय मनो ध्रुवोऽसि हरुणः कृष्यै त्वा क्षेमाय त्वा रय्यै त्वा पोषाय त्वा ॐ वाजस्येमं प्रसवः सुषेवेग्रे सोम राजानमोषधीष्वप्सु तास्मभ्यं मधुमतिर्भवन्तु वयं राष्ट्रे जागृह्याम पुरोहिताः स्वाहा वाजस्येमां प्रसवः शिश्रिये दिवमिमा च विश्वा भुवनानि सम्राट् आदित्सन्तं दापयति प्रजानस्त्वं नो सर्ववीरं नियच्छतु स्वाहा वाजस्य नो प्रसव आबभूवेमा च विश्वा भुवनानि सर्वतः स नेमि राजा पर्याति विद्वान् प्रजां पुष्टिं वर्धयमानो अस्मे स्वाहा सोमं राजानमवसेग्निमन्वारभामहे आदित्यान् विष्णुं सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिं स्वाहा अर्यमनं बृहस्पतिमिन्द्रं दानाय चोदया वाचं विष्णुं सरस्वतीं सवितारं च वाजिनं स्वाहा अग्ने अच्छावदेयनः प्रतिनः सुमना भव प्रणो यच्च सहस्रजित्वं गिद्धनदासि स्वाहा प्रणो यच्च त्वर्यमा प्राभूषा प्राबृहस्पतिः प्रवाग्देवी ददातु नः स्वाहा देवस्य त्वा सवितुः प्रसवेष्विनोर्बाहुभ्यां पोषो हस्ताभ्यां सर्वस्यै वाचो यन्त्युर्यन्त्रे ददामि बृहस्पतेष्वा साम्राज्येनाभिषिञ्चां यस्यो स्वाहा अग्निरेकाक्षरेण प्राणमुदजयत्तमुद्देशमश्विनोऽक्षरेण द्विपदो मनुष्यानुदजयतां
तामुज्जेशं वरुणो दशाक्षरेण विराजमुदजयत्तामुज्जेशमिन्द्रम् एकादशाक्षरेण त्रिशुभमुदजयत्तामुज्जेशं विश्वे देवा द्वादशाक्षरेण जगतीमुदजयस्तामुज्जेशं स्वाहा वसवस्त्रयोदशाक्षरेण त्रयोदशं सोममुदजयं समुज्जेशं रुद्राश्चतुर्दशाक्षरेण चतुर्दशं सोममुदजयस्तामुज्जेशं आदित्याः पञ्चदशाक्षरेण पञ्चदशास्तोममुदजय तामुज्जेशमुदितिः षोडशाक्षरेण षोडशय सोममुदजयत्तमुज्जेशं प्रजापतिः सप्तदशाक्षरेण सप्तदशस्तोममुदजयत्तमुज्जेशं स्वाहा ये च ते निर्वृते भागस्तंजुषस्व स्वाहाग्निनेत्रेभ्यो देवेभ्यः पुरा सद्यः स्वाहा नवनेत्रेभ्यो देवेभ्यो दक्षिणा सद्यः स्वाहा विश्वदेवनेत्रेभ्यो देवेभ्यः पश्चास्तभ्यः स्वाहा मित्रावरुणनेत्रेभ्यो वामरुन्नेत्रेभ्यो वा देवेभ्यो उत्तरा सद्यः स्वाहा सोमनेत्रेभ्यो देवेभ्यो वरसिभ्यो दुवस्पत्यः स्वाहा ये देवाग्निनेत्राः पुरसदस्तेभ्यः स्वाहा ये देवायमनेत्रा दक्षिणा सदस्तेभ्यः स्वाहा ये देवा विश्वदेवनेत्राः पश्चात्सदस्तेभ्यः स्वाहा ये देवा मित्रावरुणनेत्रा अवरुणनेत्रावोत्तरा सदस्तेभ्यः स्वाहा ये देवाः सोमनेत्रा उपरसितस्तेभ्यः स्वाहा अग्ने सहस्वपृतनाभिमातीरपास्य दुष्टरस्तरन्नरातिर्वर्चोदायज्ञवाहसि स्वाहा देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याम् उपांशोर्वीर्येण जुहोमि हतं रक्ष स्वाहा रक्षसां वदाया विष्म रक्षो वदिष्मामुपसोहतः स्वाहा ॐ सविता त्वा सवानां सुवतामग्निर्गृहपतीनां सोमवनस्पतीनां बृहस्पतिर्वाच इन्द्रो ज्येष्ठाय रुद्रः पशुभ्यो मित्रः सत्यो वरुणो धर्मवतीनां स्वाहा ॐ इमं देवासपत्नं सुपत्वं महते क्षेत्राय महते ज्येष्ठाय महते राज्यायेन्द्रास्येन्द्रियाय इमममुष्य पुत्रममुष्यै पुत्रमस्यै विषये शवो वीराजासो